আরে কে সে ডাকুছ মো নাম ধরি মো নাম ধরি রাধে গো দ্বারে ডাকুছি কুঞ্জ বিহারী মাই গো সখীরে মো নাম কুঞ্জ বিহারী। আরে কুঞ্জ বিহারী যে শ্রী শ্রী কসারি বাবু গো মোর কে হারাত্রি আসিবে কি পরি নানা রাধে গো মোর নাম ঘনশ্যাম মোর নাম ঘনশ্যাম মোর নাম ঘনশ্যাম গো মাই সখীরে মোর নাম ঘনশ্যাম। আরে ঘন জাকা সচিন বাবু গো মোর রাজা খোঁজিছ স্বর্গ ভুবন নানা রাধে গো মোর নামটি কংসারি মোর নামটি কংসারি সখী গো আগ মোর নাম গো কংসারি। এননি কলিলা কে যে আসিকরি মাই গো বলি কে ডাকুছ जो नहीं जी तक ना गाड़ी पत्रिका आब सते के बोले थाबा सिना गो बाबू गो ओ बा तमे केन आसे बोले तम ना काना गो हमर ना होय देव ना कहि दे पिला पिला ना मंगलू होय अरे मेरा नाम नंगलू हे बो से मंगलू आ नंगलू पर आसी छलो हेटा नहीं के परे तकर भलना पत्रिका आछ सते के जे बाबू गो हां ए जे तमरा प्रकृत सतना गले मोरे ना हो जे कृष्णचंद्र आ तम ना मेरा नाम 14 15 तमे केनु आसी छ मुई आछ गोपपुर रु आ तमे जे मैं आइटा खपरा ऊपर रु हेनु कले रालो हन के मोर मां चढ़ी थिला माखन तो दी जेथिला हनु गड़गड़ी पड़े होय हे बो समाना परे कृष्णचंद्र भगवान परे गोपपुर आसी छलो आ तांको ना 14 15 परे खपरपुर आसी छन सतके होय ननिलो बोलो मते विश्वास नै लगबा आर जदि कृष्ण आइचन बोले कथाडे पत्रमा कहि पारबे जत बनी पत्रिका आबो सतके बाबू गो हां मोर बहु फिर विश्वास नै कोले विश्वास नहीं आर गुटे कथारे पचाओ बोले छन का कथा मजा कथारे पचाओ बोले छन जे कहि करी पत्र नहीं का कथा जे कहि पारबो भा नहीं तेरस्ता करमु क्या है रोई खेमा पर छोटू मुसा रही काय मां पर छुतरी ननी लो गुटे लो बनी हमर हरिन ने त कथा नै न नका का हुआ ए बे कुंज बिकारी मा आ फोटा पे पिंधी करी राखो छ रोई खिया मा परचे ठू आर का हुआ ए बे कुंज बिकारी मा आर फोटा साट पिंधी करी आ कह नहीं जे के कहे तोतला पानी के ना घर पुरु जे जे भाई त पिंधी राज ना ना हेई थिवा कांथिर लाई बोले जानि छ हे पचाड़े ना हले कृष्ण माने दरिपाल गुटे खापी हेसन तोमा के काम पाल हटा खापी है तो पछवा काई से को किछि नै सी हटा कना से केनटा हटा तिरपाल का इटा नहीं हमर नहीं सारिटा जदि भी हमको कहउचन बोले वर्षा तरसा हो छे हैं हमें दुई लोग एक लिया लोग भेनाइ छु कपड़ा लता सारे न भेन हेदर मुरे उले हे दिसे जे छेका चुकी करमु बोल छु टमाटा दे तो ही आरो खापी देथिबो नै से हेंता नै से ताले पथरा में नाले बनी होयना हुआ है पे कुंज बिहारी मा बाबू दिया हरी नारी जन्मती पाली
के नहीं जब पिला निका पहले मानो नहीं बुड़बुड़ी मोरिया उसने वो जेगाड़े आसो कहीं में आसो बाबू घर को पत्र में और जदी तो मैं कुंज बिगाड़ी गो कह कुंज भरतियारी मैं कह कुंज भरतियारी जदी तो मैं कुंज बिगाड़ी मैं कह कुंज भरतियारी मैं कह कुंज भरतियारी कहते तेरे का पत्ता से कुंज रस्तरी से कुंज रस्तरी से कुंज रस्तरी कहते तेरे का पत्ता से कुंज रस्तरी से कुंज रस्तरी से कुंज रस्तरी और तो ही किए गेले चंपा चरी जो बाबू मेरा प्रियावरी कमाए पे कुंज बिगाड़ी माँ बाबा बिनती आवरी नैलो आर गुटी कथा रे कण जानि छ आर के खेले से कुंजर बेडकाम ई कथा लागु छे कोडा गो ई कथा लागु छे कोडा के खेले से कुंजर बेडकाम गो कथा लागु छे कोडा माई कथा लागु छे कोडा के खेले पाटी मुड़े के तापिटी मुड़े के तापिटी मुड़े के तापिटी के खेले पाटी मुड़े के तापिटी मुड़े के तापिटी मुड़े के तापिटी मूर्ख विपिन बोले जाति तरी मां ड्रोनिला कथाटे पत्र में बाबू घर को आमर घर के इटा ढुकाबे बोली को नहीं काम केड़े वो सौत ही आओ तुम देखो हाय नहीं काम हालो जेहनता को ढुके दे मगाई था को नहीं पारे सते गाय कथा कना छी जानी छ हालो जे घर टे बनाले जागा जानी करे बना हसी हाय हेले जदी टा कृष्ण बोले नाले बनी हालो जदी कृष्ण बोले से राधा कृष्णकर अनला कुंज जे निर्माण होइतिला सेटा केन जगह रखितिला से जगार ना कणा हाय तार पर निहि जन खुला होइतिला से निहि की हेतिले ईटा जन जुड़ा होइतिला से ईटा की हेतिले हालो सेटा लंबा केते थिला चौड़ा केते थिला तार उसार के थिला तार पिसार ले ना गो सत कथा तार परे काना गई जानी जे तार धरी झंपा के हेतिले कोबाट केतरा थिला बाट केतरा थिला पांच केतरा पांचो भी थीसी बा ई घर भितरे घाट भी थीसी बा हां मा गो स्विमिंग पूल नी रहबार का जे जेटा घर भितरे थीसी के बाहर थीसी
এটা ঘরের সামনে থিব হ্যাঁ দেখো চকনে না হলে হ্যাঁ এটা নাকি পারে ননিলা তার বাট কেতরা থিলা কবাট কেতরা লাগিଥିଲା পাঁচ কেতরা পড়িଥିଲା বুঝল কি ঝরি ঝম্পা যেনে গিতলি কিংবা তার পরে উপরে যেন ছাউনি ହେଇଥିଲା উপরে ছাউনি কাଣା ହେଇଥିଲା সেটা কাଣା দিয়া যাইଥିଲା কেতে দিয়া যাইଥିଲା হয় সেটা যোগওয়ালি কে ଥିଲେ এই কথা যদি বুঝেইকি কহিদেবে বলে তারপরে বিশ্বাস করমা হ্যাঁ সেনর চাবি পে লাগিଥିଲା যেন সে চাবি কে ହେଇଥିଲେ যেন কবাট খুলিଥିଲା সতে গায় যে কহিদেব যে বাবু ঘরকে যাও আগা বাবু কবো মোর বহু যে কথা কইলে এটা কইলে বিশ্বাস হলা মানে বিশ্বাস নি না গো গুটে অধে লোক পজরাস একেবারে কে লমাই দেই ছনে বিলা কোসি করি আপা ହେଇ ଯିବାଟା ବବୁଆ এড়ে অন্যকারী লোক মানে অছন ସରକାରୀ ଲୋକମାନେ সে বাড়া যেন দিয়া ହେଇଥିଲା ସେ ବାড়া মানে পর কে ହେଇଥିଲେ হ্যাঁ বুঝনু ন গো মা বাবু রে হ্যাঁ আগো ল্যাট্রিন বাথরুম কেতরা থিলা বি কহবো ତୁଇ କହୁଥାବ বাবু ଗୁଟା ଗୁଟା ବରଷ ଲାଗଲା ତୁ କହିଲା ବେଲେ ମୁଇଁ ଲାଗଲା ନ ମତେ ଆସି কানা 2 in 1 ଯିବୁ ବାବୁ ইয়াডা হেটাকে ডরবো বলে হেবা কা গুটে নেকে যাইতবু কিছু কোদারে সহি লই করি ଯିବାকে পড়বা ବୋଲେ সহি দিলে মহি ভাগ বর্ষ এনজো কিনি ଯାଉ ତେନ ହେନ୍ତା ହେଲେ ଶୋଇଥିମି ମୁଇଁ সহি থিবু তুই আমি চেতি দিমি ଶୋଇଥିବୁ ବୋଲଛୁ সহি থিবু বনিকি সহি দেলে সমুদ্র পার হই আসি লুই দেলে বর্ষ ଲୁଇ ଦେଲେ ମୁଇଁ ଶୋଇ ଦେଲେ କାମ বাবু রে তো সখা যদি কুঞ্জ নির্মাণ কথা কহিদেলে মাই হরে কবাটটা খোলি দেবে কা পচরা ଦେ ଇଟା କହିଦେଲେ ଖୋଲିଦେବ আগো কহি দেখো তো হ্যাঁ। আমার বিশ্বাস লালা মে খুল মন হলা নি খুল ଆଗ ତମକୁ ବିଶ୍ୱାସ ନି ଲାଗବାରଟା হয় ବୋଲେ କହିଦେଲେ ଯାଇ ବିଶ୍ୱାସ করব হ্যাঁ ପିଲା হ্যাঁ କହିଦଉ কহ ତୁଇ ପଇସା ନେ ହେଲେ ମୁଇଁ ଅଛେ ଚିନ୍ତା ନି କର ଦେଲା ও তুই পিটবারে আমরা অছু ভোক যেন প্রশ্ন পচাইছন সে প্রশ্নর উত্তর মাগুছ ତୁଇ ପର୍ସନ ପତରେ ବସ ଦେଇ ବସ হ্যাঁ ମୁଇଁ ତାକା ପିଟିତେ ନାନି বাবরে তাহলে কহিদেমা আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনগ আগ শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনগ সজানি যাহা পচারিল মতে আগ গটি গটি করি গো বুঝাই কহিবি শুনিবে জ্ঞানী পণ্ডিত গরাদিকে কহিবি পুরাণর মতে শ্রীকৃষ্ণ বলন্তি কই রতন শুন শস্ত্র দলগ কুঞ্জ নির্মাণ অনামিকা ভূমি খণ্ডি ଥିଲା আগ পরম ঈশ্বর নেই সঞ্চরিলা যে কর্ম নাম এটা তহি আগ জ্যোতি উপকলা গয়ে তিনি রূপকু আগ জ্যোতি উপকলা গয়ে তিনি রূপকু সজনী রে সখী যতনে লগানু তাকু রাধিকে গো সখী যতনে লগানু তাকু আগ কুঞ্জস্থলী 8 জুন সারা উচ্চটি 18 যোজন তার উদয় অস্ত তহি মেরু তুলিয়া সত্য ত্রেতয়া উত্তর ফরুয়া গদ্য পর কলিটি জানো বাবরে কান পারিকি শুন ধবল আগ দপর কলিটি জানো আগ উত্তর দেগতা পোতা হইছি সজনী রে সখী শুন সে তীর বিধান রাধিকে গো আর শুন সে তীর বিধান